बाकी डोकरे री आवाज आज भी सदाबहार है। हाँ, सदा अजर और अमर है। बा आवाज ना तो बूढ़ी हुवे और ना कदी संसार हूं आळमेट हुवेला, बा आवाज तो भक्तों अमर ही रहणी है। नखत बना रो कठे भी जागरण होई तो नखत बना री छावली मांय गुरुदेव सीताराम जी पंचारिया भक्तों, हर भगत ने याद आई, चाहे गावण आलो केड़ो तकड़े हूं तकड़ो, अच्छो डील आलो बैठ जाए, नहीं तो बा बात नहीं हो सके भक्तों। बे गा गया और हमें बस आपां ने हुणने वास्ते जिके म्हारे मोहन सिंह जी थे, हगळाई भगत अठे पांडरी नाडिया आला तो हगळाई दादे रा परम भक्त होता। और जागा जागा माथे दादे रा सब भगत हा, लेकिन भक्तों बा माया तो अलोप होगी है, हाजरी है, हमें थे धाको दिखाओ नी जण म्हारो ही जीतबो हो बो करी, नी जण मैं तो 3.5 होता हा भाई, पहली सीताराम दादो, पछे म्हारे भीख जी, पछे हूँ, पछे भगवान पंचारिया। हाँ, हमें पाछा, हाँ, भैर जी, भैर जी तो कहणो ही कांई है भाई। जय हो। हाँ। तो कुलदेवी बाण माता री छावली है, क्योंकि सिसोदिया री कुलदेवी है जिका बाण माता। और आपां रे मोहन सिंह जी अठे नखत बना री सेवा करे, ए इष्ट आपरी कुली देवी रो राखे। तो इण वास्ते सगळा ही एक बार तन मन हूं जयकार लगाया मातेश्वरी रो। बोलो कुलदेवी बाण माता की, बोलो चित्तौड़ रे धणियाणी मात की। जय हो, जय हो। थोड़ो सोक जो कम राख्या, थोड़ो इको ज्यादा बधावट राख्या है। वाह भाई गोपाल भाई। चित्तौड़गढ़ रे मायने। जय हो, जय हो। पधारो। चित्तौड़गढ़ रे मायने रे मणियो मोटो धाम। जठे बाण माता रो बिराजणो, बठे निवण करे नर नार। निवण करे नर नार, जुग रा आवे जातरू। अपणे कुळ री लाज राखजो माँ, हे चित्तौड़ री धणियोणी। धाम पूजीजे मोकळा देवी, थारो नाम पूजीजे अनेक। धाम पूजीजे मोकळो देवी, थारो नाम पूजीजे अनेक। चार कूट रा कारज सारो, बा प्रथम शक्ति है एक। जय हो। कवि लिखे के धाम पूजीजे मोकळा देवी, थारो नाम पूजीजे अनेक। चार कूट रा कारज सारे, बा प्रथम शक्ति है, प्रथम शक्ति है एक। शक्ति संसार में सज्जनों एक है, शक्ति रा रूप है जो अनेक है। ज्यों ज्यों विपता आई है, यानी ज्यों कोरोना आली आई नी, लॉकडाउन आली, एड़े हूँ बड़ी बड़ी विपता आई, जिकी टेम रे मायने आपां रे हिंदुस्तान रा, राजस्थान रा जितना भी देवी देवता है, बां रक्षा करी। तो शक्ति सब पहली अपणे हिंदू संस्कृति रे अनुसार मातेश्वरी री महिमा सबूं पहली इण वास्ते हुए कि बी आपरे वंश री लाज राखी। और भक्ति भगवती री करी जण शक्ति अवतार लीनो। जण हर जाति रे मायने अलग अलग कुलदेवी है, कोई बाण माता ने माने, कोई तनोट माता ने माने, कोई जसोल री धणियाणी ने माने, कोई नागाणा राय ने माने, कोई भादरिया री देवी ने माने, कई चामुंडा माता ने माने, लेकिन शक्ति एक धाम पूजीजे मोकळा देवी थारो नाम पूजीजे अनेक। चार कुंठ रा कारज सारे बा प्रथम शक्ति है एक री एक। तो बाण माता सिसोदिया वंश रो कठे भी विराजमान है। कुरली माँ बाण माता भक्तों रा कष्ट जका दूर करे। तो भक्त लोग मातेश्वरी मनावे और केवे, अरे हेलो मारो सांभळो, अरे चित्तौड़ री धणियाणी ए, हेलो रे मारो सांभळो। और अरे हेलो रे मारो सांभळो, अरे मारो सांभळो। अरे कुल री धणियाणी है, अरे आयोड़े पखियां सोरा, अपमानी है। जय हो। सभी भक्त बड़ी आस्था के साथ और बड़े भावना के साथ मातेश्वरी जयकार लगावे। बोलो कुलदेवी पाण।